नमस्कार साथियों, स्वागत बा तोहरा लोगन के बिहार सिनेमा पर, जहां रोआ पाए भोजपुरिया फिल्म गाना और खबर सबसे पहले। दोस्त लोग, निरहुआ के नायका फिल्म हमार नाम बा कन्हैया 4 जुलाई से सिनेमा हॉल में धूम मचा रहल बा। आज संडे के निरहुआ खुद फिल्म के टीम के साथ पटना हाजीपुर के सिनेमा हॉल में दर्शक के बीच फिल्म देखे वाला बा। जी हाँ, भोजपुरिया सुपरस्टार दिनेश लाल यादव निरहुआ के ही बहुचर्चित फिल्म हमार नाम बा कन्हैया बीते 4 जुलाई से बिहार के अलग अलग सिनेमा हॉल में रिलीज भइल बा। रिलीज के बाद से फिल्म के बढ़िया रिस्पांस मिल रहल बा। भोजपुरिया दर्शक खूब सराहत बा लोग। आज ई खास मौका बा, काहे कि आज संडे के निरहुआ खुद आपन पूरा टीम के साथ बिहार के नेशनल सिनेमा हाजीपुर आ पटना के सिनेमाघर में दर्शकन के साथ फिल्म देखे आवत बा। मतलब कि अगर रोआ पटना या हाजीपुर में बानी त निरहुआ से मिलल के सुनहरा मौका बा। धन्यवाद। वीडियो पसंद आए हो तो वीडियो के लाइक करम और चैनल को सब्सक्राइब करम।